हीराकुद डैम आपण माने जानी थिबे हीराकुद डैम के बहुत लोग बहुत जगह न पिकनिक करी आसन। जनवरी 1 तारीख के नया बरस दिन बहुत लोग बहुत जगह न हीराकुद डैम के भोजी करी आसन। से पाखे होचे 0 पॉइंट से 0 पॉइंट न बहुत जगह न हेंता भोजी माने करू दुसन। हीराकुद डैम पाखे होचे गांधी मीनार नेहरू मीनार और सेन टिके जस्ट आगे गले सम्बलपुर न माँ समलेई मंदिर अच्छी जे भी हीराकुद डैम के भोजी करी आसी सबू जगह मान को बुली बुला करी हेंता समलेई मंदिर न भी दर्शन करी करी तारपरे हेंता घर के जासन। से जगह न नया बरस दिन एतकी भीड़ हेसन जे जीवार आबार भी बहुत असुविधा आसी और घंटा घंटा टाकी करी तारपरे से रोड न बाहरी हेसी। से जगह के प्रेमी जुगल माने भी हेंता निजर गर्लफ्रेंड मान को धरी करी बुली आसन और बहुत मया मयलिस भूला किंदा करी करी कथबार्ता लगी करी हेंता घर के जासन। मुई जेन घटनाटा कहबार के जाऊचे आपण माने सुनले आपणकर आखिनु थप थप दुई धार पेन बही जीवा। आसुन देखमा हेंता सत घटनाटी आज के ठीक 10 वर्षर तलर कथा। झारसुगुड़ा डिस्ट्रिक्ट सेन दुईटा पिला दुई लुकर गर्लफ्रेंड मान को धरी करी से 4 लुक हेंता हीराकुद डैम के बुली आसली। बाटे किछि हेंता नास्ता पतर घिनी घुना करी से माने ठीक 11:30 बजे आड़े हीराकुद डैम के पहुँची आले। से मानर प्लान थिला हीराकुद डैम न बुली करी गांधी मीनार नेहरू मीनार बुली बुला करी ठीक बेलबेल बुढ़िया 0 पॉइंट आड़े गले ठीक कथबार्ता हेबार लगी सुविधा हेबा हेंता भावी करी से माने आगो हीराकुद डैम न बुली बुला करी गांधी मीनार न मीनार ऊपर के चौकी करी देखी दुखा करी से माने तारपरे 0 पॉइंट जंगल भीतर आड़े गले। से मान को हेंता टिके टिके अंधार अंधार बागी दिशु थे न और से माने ठीक से रोड न जाई करी हेंता टिके 0 पॉइंट रो जंगल आड़ के गले। से दिन बहुत जगह न बहुत लोग भी पिकनिक करी आसी थिले। से 4 लोक जगह जानी जानी टिके टिके अटकी अटकी हेंता फोटो माने हन और घाए घाए कथबार्ता लागुथन। सेन काना हितिला 4टा पिला गुटे कार न हेंता से जगह के भोजी करी आसी थिले और से 4 पिला से मान को देखी पकई थिले। से 4 पिला भावन की इ 2 पिला तार लभर मान को आनी करी कथबार्ता लागी करी भितरे भितरे हेंता काम करबार मुड़े अछन हेंता भावी करी से माने सेमानर पीछा टिके टिके करी बसले। से 2 जुली हेंता कथबार्ता लागी लागी टिके टिके भीतर भीतर के जाई बसले जंगल भीतर के टिके जाई बसले। से 4 पिला सेमान को जेंता देखले इमाने भावसन की इमाने सियोर भीतर आड़े नहीं करी इमाने 2 पिला से टुकिल मान को सियोर काना काना करी पारन हेंता भावी करी से माने कले कले लुकी लुकी तार पीछा माने करी बसले। से 4 पिला भोजी भुजा करी करी मद पेन पी करी भी टिके निशा मुड़े थिले। काना करन से 2 पिला अलगा अलगा जगह आड़े गले। इ 4 लोक भावसन कहीं कहीं जाऊचन और काना करूचन इमान को टिके निघा करूँ हेंता भावी करी लुकी लुकी तार पछे पछे जाई बसले। हेंता टिके अनरिया जगह आड़े गोटे बुटा आड़े हेंता 2टा पिला टुकिल से जगह न बसी करी हेंता कथबार्ता लागू तुसन और से 4 पिला लुकी लुकी से मानर कारबार सब देखु तुसन। से माने जे कथबार्ता लागी करी हेंता भितरे भितरे 2 लोक पाखे बसी करी टिके टिके रोमांस माने करू तुसन। हेंता जेते बेले करू तुसन और से 4 पिला देखी करी सही ना पारन और घाय गला कि से तांगर पास के जाई करी से मान को कमेंट मारी बसन। सेन गुटे पिला बोलसी देख रे जिनिस केंता दिसु जे 2 लोक काना काना करूचन जे देखो रे हेंता जेते बेले कहसन सेन पिला उठी करी जनेर कलर की धरी पकासी और कहसी के हेंता कहला के हेंता कमेंट मारला हेंता जेते बेले कहसी सेन आर गुटे पिला कहसी काना पिटबू के पीठ काना पिटमी बोली भाबुचु के पीटबे टुकिल पाके अच्छे जे काना दादागिरी देखाबू के सेनो से पिला कहसी तुम्हें तुमर बाटे जो और मते मोर बाटे रहबार के दियो मते डिस्टर्ब ना करो तुम्हें तुमर काम करो
আর মতে মোর কাম করবার কে দিও। সেন আর গুটে পিলা কহেছি তুই কাଣା করুতুলু যে হেনতা কর আমি ইন সবে দেখমু। সেন সে পিলা কহেছি তুমি ইন জীব কিনি নহলে কথা দুসরা হয়ে যা। সেন পিলাটে কহেছি কাଣା দুসরা হেবা দেখা কাଣା দুসরা হেবা। হেনতা যেতে বেলে কহেছি সেন সে পিলা বহুত রাগ হইয়াছি আর গুটে পিলাকে থাপড়ে পিটি দেছি। যেনতা পিটি দেছি সেন সে পিলাকে সে চারি লোক তার সঙ্গে হেনতা মার হবার লাগি ধরি পকাশন। আর সেন সে টুকেলকে গুটে পিলা ধরি দিছি আর সে তিনহি পিলা সে পিলাকে পিটবার মুড়ে থিসন। সে পিলা বি বহুত রাগ হইয়াছি আর সেমানন্য মাল লাগি বসছি। সে তিনহি লোক সে তাকে বি পিটছন আর সে একলা সেমানকু যাহা পারছি পিটছি। হেনতা মাল লাগু তুসন আর সে টুকেল বহুত কহেছি ছাড়ি দিও আমি ইনো জিমু আমকু ছাড়ি দিও আমার দোষ হয়ে যাইছে। তার কথাকে কেহে না শুনন আর সে পিলাকে পিটি বসন। হেনতা মার মর্দন ধুমাধুম হউ তুসন আর সেন গোটে পিলাটে কাଣା করছি সে পাখে হেনতা গেঁড়াটে পড়িতিছি বেলে সেন বেটি আনছি আর সে পিলার মুড়ে মুড়ে বাড়ে দিয়ে নেছি। যেনতা বাড়ে দিয়ে নেছি সেন সে পিলা বেহোশ হয়ে আসি আর তলে পড়ি আসি। সেন কাଣା করছন দুইটা পিলা তার হাত ধরি করি ঘিসতেল গোটে বুটা ভিতরকে নেসন আর তাহাকে পকে নেসন। আর সে টুকেলকে দুইটা পিলা ধরিতিসন যে সে দুই পিলা আলে সে তাঁর পাকে সে তাকে হেনতা গুটে গস্তলকে নেসন আর সে গস্তল ন গুটে গুটে করি তার সঙ্গে বহুত কেচকেচা করসন। সে টুকেল বহুত কহেছি মতে ছাড়ি দিও মতে হেনতা খারাপ কাম না কর ছাড়ি দিও বলছি। সে তার কথা সে চারি লোক কেহে না শুনন আর ঝনে ঝনে করি তাকে বহুত খারাপ কাম মানে করি বসন। আর তার সঙ্গে এতকি কেচকেচা করসন যে কহবারটা বি মুশকিল। সেন সে চারি লোক তার সঙ্গে খারাপ কাম করি হেনতা সেন পকে নেসন আর সে চারি লোক কার্তি তারপরে সে জাগানো পলাসন। ঘে গোলা কি সে আরো দহি জুলি নুরসন সেমানকু ডাকসন নে শুনন সেমানে কাহি গলি বলি করে সেমানে বহুত বেল তক যেতে বলে নুরসন। সেন হেনতা সে টুকেল পড়িতেছি যেতে বলে সে দুই লোক সে টুকেলকে দেখছন ই বুয়া কাণ হেলা বলি সে তাকে যেতে বলে উঠাসন। সেন সে উঠছি আর সে পিলাকে বি নুরি বসন যেনতা গোটে বুটা ভিতরে সে তাকে পকাই নেতিসন। যেনতা সে দুই লোক হেনতা অবস্থান দেখছন সে দুই লোক সাঙ্গে সাং অ্যাম্বুলেন্স নিয়ে ফোন করছন। আর সেতকি বেলে অধা ঘন্টা ছাড়ি করে যেতে বলে অ্যাম্বুলেন্স আসি সেমানকু ধরি করি সিধা বুল্লা হসপিটালকে যাসন। সেন সে টুকেলর ঘরের লোক আর পিলার ঘরের লোক সব ফোনা করি সে জায়গাকে আসন। সে দুই লোক হেনতা ডক্টর যেতে বলে ট্রিটমেন্ট করছি ঘা যাসি কি সে দুই লোকর হোশ আসি। সে মানে তারপরে সবু কহেসন তাঁর ঘরের লোক যে এন্তা সেন্তা কথা আর আমকু চারটা পিলা ধরি করি এন্তা সব খারাপ কাম মানে করে নেছন। যেতে বলে তাঁর ঘরের লোক জানসন বহুত কানসন আর সঙ্গে সাং পুলিশকে খবর দেসন। আর সেন পুলিশ আসি করি তদন্ত করছি যে কেন পিলা মানে সেটা এন্তা কাম করিছন। পুলিশ সেন পতা লগাছি যে কেন পিলা মানে সেটা বলি করি আর বহুত দিন তক সে পতা লগাছি। সেন সে দুই লোকর ঘরের লোকে কথাবার্তা লাগি করি চিন্তা করছন যে কানা করমু বলি করি। আর সে জায়গানো যেন ঘটনা ঘটি যাইছে তাকে তো আর কেভে শুধরে না পারু হেনতা দুই ঘরে ভাবছন। আর সে জায়গানো দিনাদু গলা কি সে দুই লোক তারপরে বিহা করে নেছন। দেখুন এনতা পরিস্থিতি ন আপন মানে নিজের গার্লফ্রেন্ড কি নিজের ওয়াইফকে ধরি করি কেন জায়গা যাইছন আর ছিনা চকানো হেনতা কেন মন মতুয়ার লোক মানে আসুথবে বলে তাঁর সঙ্গে না লাগবারটা ভলে। আর সে ন কলে ইলোকর বাটে ইলোক পলে আবারটা ভলে। আর সে তাঁর সঙ্গে ঝমলা করি কিছু লাভ নেন নাহলে তাঁর মুড়কে কানা ঢুকবা খেতে বলে যে কেহে জানি না পারন আর হেন কাহার কেতে বলে অসুবিধা হবা যে কেহে কিছু জানি না পারন।
আমার ভিডিও ভাল থিলে লাইক শেয়ার সবসক্রাইব করবে।